भादूड़ा री दूज रो। अरे रे। चंदो कियो प्रकाश। जाओ, जाओ। रामदेव बण आवसूं, बीरा रे राखीजो विश्वास। या, या। माँ मन मिलिया रामदे, मारी मेटी तन की पीर। वाह, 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 वाह। कलयुग में परिचो दियो बाबो सांचो रामापीर। तो देखो। हाँ, हाँ। सुगणा अर लाछा। अरे, अरे। रामदेव जी महाराज री बहना। हाँ। रणसिंह जी की बेटियां। हाँ। लेकिन बाको पालन पोषण राजा अजमाल जी कर्यो। अरे। अब सुगणा है जिकी पूंगळ परणायोड़ी। हाँ। सुगणा बड़ी दुखी, क्योंकि बा पड़ियारां हूं दुखी। हाँ, हाँ। बे बोल बोलता बां हूं दुखी। अरे। तो रामदेव जी महाराज रो ब्याह मंड्यो। तो माता मैणादे के, देख बेटा, मारी एक बात सुणे। हाँ। के बोल माता। हाँ। अरे लाछा रे आई बेटा। अरे रे। अरे आ सुगणा कोनी आई। बहुत अच्छे, बहुत अच्छे। अरे लाछा रे आई बेटा, अरे सुगणा कोनी आई। या, या। अरे बाई सुगणा ने बेगी ल्यावो जी ओ, बाई सुगणा ने बेगी ल्यावो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ए बापजी रो पार कोनी पायो जी ओ, घणी घणी खम्मा कंवरी तपधारी रे। बाई सुगणा ने बेगी ल्यावो जी ओ, वारी वारी ओ रामापीर रे। रुणिचे रा धणिया थाने घणी खमा, द्वारका रा नाथ थाने घणी खमा। अजमल घर अवतार की जय हो। लाछा आई, अरे बेटा, बा सुगणा कोनी आई। सुगणा ने बेगी ल्यावो। वाह, वाह। रामदेव जी महाराज कियो, माँ, अगर मैं कोई पीला चावल बठे भेजूं, हाँ। तो मान ले सुगणा आवे कोनी। अरे, अरे। अन बे सुगणा ने भेजे। या। तो कियो, खुद आदमी ने भेजणो पड़ी। हाँ। माता मैणादे के बेटा, भेजणो पड़े तो पड़े ही। ए, भेजो जल्दी। अरे ब्याव के मीसी अगर बी बाई ने नहीं ल्याई। हाँ, फेर कद ल्यासी तू? अरे कुण बीने बुलाबाळा है? हाँ। सवाय आपणे बिना। अरे, अरे, वाह भाई कना। बीने कोई नहीं लेवेलो बेटा। हाँ। तो एक रेबारी समाज में हाँ। एक रतनू नाव। ए रतनू देवासी। हाँ। या। वो सांडियां चरातो, टोळो राखतो। ए टोळो। रामदेव जी महाराज बीने हेलो पाड़े। हाँ। रतना रे रतना। ए रतना। तो काई रतनू आवे? आवे। काई भगवान री बात सुणे, काई बात। अरे। अरे रतना राई का बेरा बेगो बेगो आजे। रतना राई का बेगो बेगो। राई का, रतना राई का। रतना राई का बीरा बेगो बेगो आजे। ए रतना राई का बीरा बेगो बेगो आजे। अरे बाई सुगणा ने बेगी ल्याजे रे, अजमाल जी रा कंवर। ए बाई सुगणा ने बेगी ल्याजे रे, अजमाल जी रा कंवरा। या, या। वाह भाई। जाओ, जाओ। मारवाड़ जावे तने बीकाणू भी जावे। मारवाड़ जावे तने बीकाणू भी जावे। हरियाणा पंजाब मालवो जावे जियो। हरियाणा पंजाब मालवो जावे जियो। अजमाल जी रा कंवर। खम्मा खम्मा रे बाबा रुणिचा रा धणिया। ए खम्मा खम्मा मारा रुणिचे रा धणिया। ओ, हे जी, जी, जी। या, या, आओ, आजा। बोल द्वारकानाथ की जय। रतना राई का बीरा बेगो बेगो आजे। आजे, आजे। तू रतना राई का बाई सुगणा ने बेगी ल्याजे। हाँ, या, आओ। वो रतनू आयो। आयो। तो हे भगवान, एक बात बोलूं? के बोल। हाँ। आओ। बस सुगणा पुंगळ परणायोड़ी है बाई। हाँ। के रतना, हाँ। ए बाई। रतनू राई को सोच्यो जीवड़ा मरणू पड़ी। ए वाह वाह, कुर्बान होणू पड़ी आज तो। आजा, आजा। रतनू पाछो कियो भगवान। हाँ। मैं तो आपरे चरणा को दास हूँ। अरे। भले ही कोई भी काम, अरे। बी पुंगलगढ़ जाबा ने छोड़, अरे ब्याव के मायने मैं हाजर हूँ, कठे ही भेजो, पण ओ बठे बठे वालो टाल करो भगवान। श्री रामदेव जी महाराज केवे रतना रे रतना। हाँ। और गावां सबने जगह जगह भेज दिया। अरे। अब सब धंधे लागी है रतना, बठे पुंगल तो नी जाणू पड़ी। वाह, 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 वाह। रतनू सोचे। अरे। कि आखिरी को मिलाप। हाँ। आपणा माँ बाप हूँ मिल्या। अरे, अरे। रतना अगर बठे चल्यो गयो तो जीवतो नहीं रेवेलो। अरे रतनू राई को आपका, अरे बाबोसा ने पूछे। बहुत अच्छे। वाह भाई। आओ। 80 साल को डोकरो बिन रतन पूछ्यो। हाँ। हे बाबोसा, एक बात पूछूं? अरे। अरे रतनू राई को आपका बाबोसा ने पूछे रे, सुणो म्हारा बाबल स्याई जियो। ए सुण म्हारा बाबल स्याई जियो। रामा कंवर जी के काम घणेरो पड़गो। पड़गो, पड़गो। मने भेजे पूंगल गढ़ के माई जियो। वारी वारी मोरा महावीर ने। हे रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। घणी घणी खमा खैबरी तपधारी रे। बात केवे। ओ बाळदेव फरेरी बेटा, 80 रे 9 कीर्या। ओ बाळदेव फरेरी नान्या, 80 रे 9 कीर्या। अरे वो भेजे लोमोत के माई जियो, खमा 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 रे, म्हारा द्वारका रा नाथल। हाँ, भेजे रे मोत के माई जियो, खमा खमा खमा, खैबरी तपधारी रे। ओ मारवाड़ ध्यावे थने, बीकाणू भी ध्यावे। ए मारवाड़ ध्यावे थने, बीकाणू भी ध्यावे। हरियाणो पंजाब माळवो ध्यावे जियो। वारी वारी ओ रामा वीर ने। सतगुरु दीन दयाल की जय हो। पूंगल को नाम लियो। हाँ। बे बाबोसा देख के रतना। अरे। अत्तो समझो जीव है। ए बाबा। फेर भोळो बणे। या। तने ठा कोनी। हाँ। के पूंगल जाई। हाँ। तो बठे मरणो पड़ी। ए बाबा। तो क्यों मना कर दे? ए, कर दे नाट। तो रतनू मना कर देवे। हाँ। रतना की माँ केवे, भाई, दोनूं बाप बेटो कांई बात बतलाओ? हाँ। के माँ तू ही सुण ले। अरे। रामदेव जी महाराज को ब्याव है। हाँ। तो बी सुगणा ने लेबा जाणू है। अरे। रतना का बाबूजी मना कर दियो, देखो डोकरी कांई केवे। अरे जूनोड़ा धणी की नान्या, अरे साजो नौकरियां, अरे सरगा में आई मिलेलो रे, अजमाल जी रा कंवरा। सरगा में आई मिलेलो रे, अजमाल जी रा कंवरा। रुणिचा रा राजा हेलो सांभळो जी, अजमाल जी रा कंवरा। हे रुणिचा रा राजा हेलो सांभळो जी, अजमाल जी रा कंवरा। खमा खमा रे बाबा रुणिचे रा धणिया। ए खमा खमा म्हारा रुणिचे रा धणिया। बोलो बालाजी महाराज की जय हो। धड़ाधड़ मना कर दियो रतनो, क्यो महाराज कोन जाऊं। या, कैंसिल। बा डोकरी के रतना जाणो पड़ी। ए बाबा। अरे द्वारकानाथ है। हाँ। भगवान है, बेटा नट्या कोनी करे। अरे। अब रतनो मन में विचार करे। हाँ। कि अब आपां चालां तो ही गड़बड़ है। या। नहीं चालां तो ही गड़बड़। तो ही गड़बड़, क्योंकि जगत जननी, जरणी माता है। हाँ। आपां कोई यान की उपाय हुए। अरे। तो सबळा ही राजी रह जावे। हाँ। बिने एक उपाय याद आई कि आपणे टोळा में एक सांड है। सांड है। जकी सांड 2-3 दिन में मरबाळी है। ए बाबा। ए रत्ना, तू बा सिणगार ले। ए बीने कर ले तैयार। लाख से उपाय। हाँ। 2 दिन, 3 दिन, 4 दिन तो काढे ही कोनी, अति जीव है। बाबा। रतनू जाय और बी सांड ने सिणगारे। ए बाबा। है राती बुरी रे रतनो सांड पिलाणी रे। ए राती बुरी रे रतनो सांड पिलाणी। ओहो, बीके लाला वाली लूम लगाई रे, ए बुरी सांड्यां के। ए लाला वाली लूम लगाई रे, आ बुरी सांड में। या। हो सोना रूपा की हे मांडी रे सागत्यां। ए सोना रूपा की रे रतनू, रतनू। मांडी रे सागत्यां। ए लाला वाली लूम लगाई वो, हाँ, भूरी सांड्यां के। ए लाला वाली लूम लगाई रे, आ भूरी सांड्यां में। आहा। या। या। पीर जी बणो रे बाप जी, पीर पृथ्वी को राजा। ए पीर जी बणो रे बाप जी, पृथ्वी को राजा। बोलो कामी ये न राखे महाराज वो, हाँ, अजमल अवतारी। बोलो कामी ने राखे महाराज रे, हाँ, अजमल अवतारी। सतगुरु भगवान की जय हो। जाय टोळा में और रतनू बी सांड ने सिणगारी और बीके लाला की लूम लगाई। या। बीके सोना का बेखा लगाया। अरे। चौक में ल्याय हाजर करी। ए बी टोळड़ी ने। हाँ। हाँ, या। महाराज बार कियो, रतना रे रतना। ए बाबा। रतना, पूंगळ जाणू हो ने? हाँ। तो कियो महाराज, आ सांड जद ही सिणगारी हूँ। हाँ। अरे रतना। अरे। आ सांड पूंगळ कद पूगी? ए बाबा। कियो भगवान, पूग जाई। कियो रे पूगे कोनी। ए बाबा। ईके तो पांव हुयोड़ी है, 2-3 दिन मुश्किल जी। ए बाबा, समझा था दिखाई का। रतनू मन में विचार करियो। हाँ। हे महाराज, आई तो मैं जाऊं। या। पीर बड़ा पृथ्वी का राजा, कमी न राखे काई। अरे, अरे। कानां सुणे का पातक जड़े, दीधो का मिट जाई। या। शेष कळा का धणी रामदेव भगवान। हाँ। जी की जुग में जोत है सवाई। सवाई। महाराज कुंवार सोचो, रतनो डरगो। अरे, अरे। निजर चुकाई। हाँ। और महाराज को आर क्यो, रतना। अरे। अरे रतना, वो पाछे कईं जाए। हाँ। पाछे निंगे करी, महाराज को आर बी सांड पर हाथ रख्यो है। अरे। हाथ रखता ही 3.5 बरस की टोलड़ी बण गई। अरे। पाछो निंगे कर्यो तो सांड तो तैयार टंच। अरे। बीमारी कठे ई गई। हाँ। तो रतनू कांई बी पर सवार हुए है। अरे, अरे। अरे कांई देखां अमर बातां बणे है। या। ओ धीरे धीरे हाको। ओ धीरे धीरे हाको। हाको, हाको। राईका थारी टोलड़ी ने धीरे धीरे हाको। राईका थारी टोलड़ी ने वासी। रे, राईका थारी टोलड़ी ने धीरे धीरे हाको। देवासी थारी टोलड़ी ने बचोड़ी हाको। या, या। धीरे धीरे हाको रे। अरे पालो खायकी हाको राईका रे, राईका थारी टोलड़ी ने धीरे धीरे हाको। ओ जी होळे होळे हाको, धीरे धीरे हाको। ए होळे होळे हाको। राईका थारे टोलड़ी ने मधरी मधरी हाको। अरे करा। है जी रे, है जी, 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 है। वाह जी, वाह जी। अबे हाँ। वो देवासी कांई बी बीमार के भरोसे। अरे। बी सांड पर सवार हुयोड़ो हो। अरे। रामदेव जी महाराज हूँ। हाँ। सांड पर बैठ्यो ही बात कर्यो वो। अरे। और बठे ही बा सांड तैयार होगी। हाँ। और बठे सूं ई बा रवाना होगी। अरे। रवाना हुई, मन में विचार कर्यो के रतना, ई सांड ने ढाब ले। ए बाबा। नहीं आ पुंगलगढ़ ले जावेली। ए टापू टाप। राईका थारी टोलड़ी ने होळे होळे हाको, मधरी मधरी हाको। बाबा, बाबा। अरे देवासी, थारी टोलड़ी ने धीरे धीरे हाको। हाको। लेकिन बा होळे चालेगी। या। बा भगवान की चलायोड़ी। ए बड़ा बगूल। एक बात कियो भाई। हाँ। पाटणगढ़ के मायने म्हारा मामा रेवे। ए बाबा। बाने भी न्यूतो दे दीजिए रतना। या। मिनट लागी, बा पाटणगढ़ शहर में जार सांड ढबी। ए बाबा। सिरदार देख कियो, रतना रे रतना, बोळा बरसां आयो। ए बाबा। कोई शुभ समाचार लायो की? हाँ। कियो, शुभ समाचार लायो, रामदेव जी महाराज को ब्याव है। ए ब्याव। तो रतना, सांड सूं हेठो उतर फेर। ए उतर नन्या। अब बा सांड बठे ही घूमर घाले, बाकी रुके कोनी भी हूँ। ए उतरबा दे कोनी रतना ने। अरे रतना, जल्दी में है की? हाँ। कियो, जल्दी में तो कोनी, पण कियो मान लियो जल्दी में ही हूँ। या। कियो, या डबल बात किया मान लियो और। हाँ। अजी कियो थोड़ो के एक न्यूतो है जको। हाँ। कियो कठे को? कियो पूंगलगढ़ को। ए बाबा। अरे पूंगलगढ़ को न्यूतो है, कैंसिल कर दे। हाँ। बठे दुख पावेलो। ए बाबा। कियो जाणो तो पड़ी, जासूं के मैं। हाँ। बे सिरदार बीने आखिरी की सीख देवे है। अरे। अरे मामा भाटिया ने बीरा कड़ा घूघरू घाल्या। मामा भाटिया ने रे, मामा भाटिया ने बीरा कड़ा घूघरू घाल्या। मैं मजमोलियो बणायो जियो। खमा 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 मारा द्वारिका रा नाथ। ए मैं मजमोलियो बणायो जियो। खमा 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 जय भरी अजमाल रा। या, या। बाबा काना। या। ओ, जोई जोई जावे जारे, बाबो बेगो आवे। जोई जोई जावे जारे, बाबो बेगो आवे। हे पापी नुगरा से अळगो जावे जियो। हे पापी नुगरा सु अळगो जावे जियो। हे वारी वारी ओ रामा पीर ने। ए रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। घणी घणी खमा कैवरी तमने। या। अजमल घरे अवतार की जय हो। बोलो गौ माता की जय हो। रामचंद्र भगवान की जय हो। अबे बीने सीख दी तो इत्ती भारी दी। ए बाबा। एक मैं मदमोलियो बंधायो। हाँ। चांदी सोना का कड़ा हाथा में पहनाया। वाह, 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 वाह। रतनू पूछ्यो के एक स्याण पर चढ़ियोड़ो ही हूँ। हाँ। अर अत्ती सी देर में अत्ती भारी सीख दी। हाँ। मामोजी कियो तू पड़तो मत लगा। अरे। चाल बाबू ध्यान राख। हाँ। अजी नहीं के पूछ वाली बात बताओ तो। अरे, अरे। के रतना, ज्यादा भारी कोनी। हाँ। क्यों? कियो अगर तू जीवतो रहतो। ए बाबा। कदे और भी काम पड़ जातो। हाँ, कांडा कतिवा रहतो तू। हैं? हाँ। जणा मैं थोड़ी थोड़ी देता। हाँ। तो ई भाव तो मके पड़ जाती। ए बाबा। तो रतनू कियो अब कोनी आऊं, कियो अब तो कोई समाचार आ सके। ए न्यूज ही ऐसी तारी। तो बठे से रतनू रवाना हुए। हाँ। अर काई पुंगलगढ़ के गोर में पुगे। हाँ। अरे एक दो ए बासो बीने गेला माई बसियो। ए एक दो बासो बीने गेला माई बसियो। ए रतनू पूग्यो रे पुंगलगढ़ माई वो अजमाल जी रा कंवरा। ए रतनू पूग्यो पुंगल माई रे अजमाल जी रा कंवरा। पुंगल की रे पड़ियारिया बड़के बोली। पुंगल की पड़ियारिया बड़के बोली। ए सुणो म्हारा रतना राई रे। सुणो म्हारा रतना राई रे। अजमाल जी रा कंवरा। खमा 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 रे द्वारका रा नाथ रे। ए खमा खमा म्हारा रुणिचे रा धणिया। सांभळो जयमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ बाबा रुणिचा रा धणिया। खम्मा खम्मा मारा रुणिचे रा धणिया। ए रे, ए जी जी। अजमल घर अवतार की जय हो। अब काई हो रतनो? हाँ। बठे सूं फिरी उताई। अरे। पुंगलगढ़ का गोरवर पुग्यो जो बठे पिणघट घाट। अच्छा। बठे पणियारियां पाणी भराई। हाँ। बे केवे के ओ म्यानवी भाई दूर को है। हाँ। पचरंगी फेटो बांध रख्यो है। अरे, अरे। और पूछां? के पूछ ल्यो। हाँ। अरे ओठीड़ा भाई। अरे। कठीने सूं आयो, कठीने जावे? हाँ। के मैं रुणिचा हूँ आयो हूँ। अच्छा। तो आगे? के आगे पुंगलगढ़ जाऊं। अरे। बिशन सिंह जी पड़ियार है। हाँ। पड़ियारियां कियो, एक काम करो। हाँ। एक धर्म को काम है। अच्छा। कियो काई? कियो इण आखरी को स्नान करावे ने। ए बाबा। काई, एक बाल्टी पाणी की लागी। हाँ, नुवा दियो इण गाडो। ए देवासी। ए शिला पर बैठ। 2 मिनट के लिए हेठो उतरे। हाँ। क्यों? क्यो वो मरे जणा आखरी को स्नान करावे ने। हाँ, वो करा दिया जना को परो। ये पड़ियारियां। हाँ। इयान का काई खोटा सूण करो मारा। ए शुभ शुभ बोलो। कियो म्हे होती बात बता रिया। हाँ। रतनू तो बठूं सुण्यो अणसुण्यो करगो। वाह वाह। बठे से रवाना हुवे, काई पड़ियारियां बीकी होळी गावे। वाह वाह। अरे जावतड़ा, हे बेमाता। हाँ। कद तो अच्छो फूटरो घड़ियो है। ए ब्यूटीफुल। लेकिन उम्र छोटी करी। किया। ओ जावतड़ा, जावतड़ा, अरे पगां की पगरख्यां प्यारी लागे रे, ओठीड़ा जावतड़ा। थारी पगां वाळी, थारी पगां वाळी पगरख्यां प्यारी लागे रे, ओठीड़ा जावतड़ा। वाह भाई। आगे लागे। वाह भाई। जावतड़ा, जावतड़ा। ओ जावतड़ा, जावतड़ा। ये थारे कड़िया वाळो, थारो कड़िया वाळो फेटो प्यारो लागे रे, जावतड़ा। ये थारा कड़िया वाळो रे फेटो प्यारो लागे रे, ओठीड़ा जावतड़ा। अरे मोळियो, अरे मोळियो आछो घणो लागे रे, ओठीड़ा जावतड़ा। थारो मोळियो रे मोळियो घणो लागे रे, ओठीड़ा जावतड़ा। खड़िया वाळो फेटो प्यारो लागे रे, उठीड़ा जावतड़ा। वाह, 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 वाह। पगां की पगरखियां प्यारी लागे रे, उठीड़ा जावतड़ा। वाह, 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 वाह। महमद मोळियो आछो घणो लागे रे, उठीड़ा जावतड़ा। या। पाछो कांई पिस्तावणो करती री पड़ियारियां। हाँ। अर कांई रतनो पड़ियारा के दरूजा के कने पूगर कांई बातां बणे। बणे। बोलो अजमल घरे अवतार की जय हो।